बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। रब्बि शरह ली सदरी वयस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। रब्बि यस्सिर वला तुअस्सिर रब्बि ज़िदनी इल्मा। अल्लाहुम्मा फ़क्किहना फ़िद्दीन। जी, अब हमने एक छोटा सा सिलसिला शुरू किया है शॉर्ट मोटिवेशनल लेसन्स, जिसमें हमारी देखें जी सबसे पहली बात आज की है वो ये है कि माफ़ करना सीखिए और सॉरी बोलना सीखिए। बहुत सारे हमारे रिश्ते, बहुत सारे हमारे मसाइल जो है वो इसीलिए हो जाते हैं कि हम सॉरी नहीं कर पाते। बहुत सारे रिश्ते हमारे कमज़ोर हो जाते हैं, टूट जाते हैं, बिखरे पड़े रहते हैं इसलिए कि हम किसी को माफ़ नहीं कर पाते। बहुत मुश्किल होता है किसी को माफ़ करना, बहुत तकलीफ़ मिलती है रिश्तों के हवाले से, बिज़नेस के हवाले से, स्कूलों कॉलेज के हवाले से, उस्ताद और शागिर्द के हवाले से, हर तरह से रिश्तों में दरारें आती हैं सिर्फ़ इसलिए कि हम एक दूसरे को माफ़ नहीं कर पाते, हम एक दूसरे से सॉरी नहीं बोल पाते। बहुत बहुत सारे हमारे ऐसे रिश्ते हैं, उस्ताद का स्टूडेंट के साथ है, माँ का बच्चे के साथ है, बच्चे का माँ के साथ है, बीवी का शोहर के साथ है, शोहर का बीवी के साथ है, कुलीग का अपने बॉस के साथ है, मैनेजर का असिस्टेंट मैनेजर के साथ है, बहन का भाई के साथ है, भाई का बहन के साथ है, बहन का बहन के साथ है। बहुत सारे, बहुत लंबी चौड़ी फहरिस्त है जी इसमें कि हम कैसे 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 हम किसी को सॉरी कह सकते हैं और कैसे हम किसी को माफ़ कर सकते हैं। देखिए जी, छोटी सारी बात, हमारा दिल नहीं करता, मेरा दिल नहीं मानता मैं फ़लाँ बंदे को माफ़ कर दूँ, उसने मेरे साथ बहुत ज़्यादती की है, उसने मुझे बहुत टीज़ किया है, उसने मुझे बहुत तकलीफ़ दी है, मेरा दिल नहीं करता मैं उस शख्स को माफ़ करूँ, मेरा दिल नहीं करता कि मैं उससे बात करूँ, बिल्कुल भी दिल नहीं करता। मेरा दिल करता है मैं उससे बदला लूँ, मैं उससे कभी माफ़ ना करूँ और मैं उससे दूर ही रहूँ। देखिए जी, छोटी सी बात, अगर हम ये तवक्को रखते हैं कि हमारा रब हमें माफ़ कर दे तो हम माफ़ करने वाले क्यों नहीं बन सकते। हमारा ये दिल करता है, जब हम ये गवारा करते हैं कि हमारा अल्लाह हमें माफ़ कर दे और हमें माफ़ कर दे और हमें माफ़ कर दे, सिर्फ ये, तो हम ये क्यों सिफ़त अल्लाह की जो इतनी प्यारी सिफ़त है हम अपने अंदर क्यों नहीं पैदा करते। हम दूसरों को माफ़ करने वाले क्यों नहीं बनते, हम दूसरों को सॉरी बोलने वाले क्यों नहीं बोलते। सॉरी बोलने से मैं और आप बड़े और छोटे नहीं हो जाएंगे, सिर्फ ये होगा कि बिखरा हुआ एक खूबसूरत रिश्ता, बड़ा ही खूबसूरत रिश्ता जो कि बिखर गया किसी के कुछ बोल की वजह से, किसी की किसी हरकत की वजह से, किसी की बेअदबी की वजह से, जिस तरह से भी वो एक रिश्ता जो था खूबसूरत, अल्लाह के बनाए हुए सभी रिश्ते बड़े खूबसूरत हैं, नहायत ही खूबसूरत है, लेकिन वो रिश्ता टूट गया, वो बिखर गया। एक सॉरी बोलेंगे तो वो रिश्ता जुड़ जाएगा, वो लोग आपस में प्यार और मोहब्बत की बातें करेंगे, ख़्वाह मियाँ बीवी का हो, बाप बेटे का हो, बाप बेटी का हो, माँ बाप का हो, ख़्वाह उस्ताद और शागिर्द का हो, कोई फ़र्क नहीं पड़ता कि छोटा बड़े से माफ़ी मांग ले और बड़ा छोटे से माफ़ी मांग ले। ना बड़े ने छोटे हो जाना है, ना छोटे ने बड़ा हो जाना है। बस यही है कि अल्लाह को मद्देनज़र रखते हुए, अल्लाह की जन्नत को मद्देनज़र रखते हुए, सिर्फ ये बोलते हुए इलाही अंत मतलूबी व रिज़ा का मकसूदी, या अल्लाह सिर्फ़ और सिर्फ तेरी रज़ा के लिए फ़लाँ शख्स है, मैं दिल नहीं करता, मेरा दिल नहीं मानता कि मैं उसे माफ़ करूं, मेरा दिल नहीं मानता कि मैं उसे माफ़ करूं, उसने बड़ी ज़्यादती की है, उसने बड़ी बदगुमानियाँ मेरे बारे में फैलाई हैं, बुरा भला कहा है, उसने मेरा कुछ नहीं छोड़ा, मेरा इमेज ख़राब कर दिया, मेरी हर चीज़ पे पानी फेर दिया। लेकिन या अल्लाह, चाहे वो सास और बहू का रिश्ता है, नंद और भाभी का रिश्ता है, जेठ और देवर का रिश्ता है, जैसे भी रिश्ते हैं, या अल्लाह मेरा दिल नहीं करता मैं उसे माफ़ करूं, सिर्फ़ एक तेरी वाहिद ज़ात की खातिर मैं उसे माफ़ करती हूँ या करता हूँ, सिर्फ़ इसलिए कि तू भी मुझे माफ़ कर दे।
تو بھی مجھے معاف کر دے۔ کتنی پیاری اور کتنی اچھی بات کہ اگر ہم یہ چاہتے ہیں کہ ہمارا اللہ پیارا اللہ ہمیں معاف کر دے تو ہم دوسروں کو بھی معاف کرنے والے بن جائیں، درگزر کرنے والے بن جائیں، اپنے دلوں کو صاف کر لیں تاکہ اللہ ہم سے راضی ہو جائے۔ جبکہ اللہ کی طرف ہم جب توبہ کرنے کے لیے جاتے ہیں تو اللہ تعالیٰ اپنا آسمانی دنیا سجا لیتا ہے کہ فلاں شخص میرے پاس آ رہا ہے توبہ کرنے۔ اللہ تعالیٰ ویلکم کرتا ہے کہ میرا بندہ توبہ کے لیے آ رہا ہے، تو ہم توبہ کر کے اپنے رب کو راضی کریں گے اور اپنے رب کی ذات کی خاطر، اپنے رب کریم کی خاطر، اس ذوالجلال والاکرام کی خاطر، صرف اور صرف اس ذات کی خاطر، فلاں نے بڑی زیادتی کی اسے میں نے معاف کر دیا، چھوٹے سے غلطی ہو گئی، بڑے سے غلطی ہو گئی، چھوٹا جا کے معافی مانگ لے۔ میری پیاری بہن، میرے پیارے بھائی، میرے والد صاحب، مجھ سے غلطی ہو گئی، بول گرم تھے، بول صحیح نہیں تھے، میں تھوڑا جذباتی ہو گئی یا ہو گیا تو میں نے ایسے بول دیا، ابا جان مجھے معاف کر دیجئے، بہن جی مجھے معاف کر دیجئے، شوہر ہے میاں صاحب مجھے معاف کر دیجئے۔ بڑے اچھے انداز میں یہی ہمارے نبی نے سکھایا اور یہی ہم کریں گے انشاءاللہ تعالیٰ، اسی پہ عمل کریں گے تو ہم صحیح معنوں میں سنتی کہلائیں گے، موحد کہلائیں گے، اور اس رب ذات کی محبت کو دل میں اس طرح سے بسائیں گے کہ ہر کام اس کے حکم کے مطابق ہو۔ اللہ تعالیٰ سے دعا ہے اور اسی سے اختتام کرتی ہوں اس بات کا کہ اللہ تعالیٰ مجھے اور آپ کو معافی مانگنے والا بنائے، سوری بولنے والا بنائے، رشتوں کو جوڑنے والا بنائے، تاکہ ہر جگہ پہ محبت کا پیغام ہم عام کر سکیں، کیونکہ نبی صلی اللہ علیہ وسلم نے بار بار فرمایا، قطع رحمی نہ کرو صلہ رحمی کرو، قطع رحمی نہ کرو صلہ رحمی کرو، قطع رحمی نہ کرو صلہ رحمی کرو۔ تو جہاں تک ممکن ہو سکے ہم نے صلہ رحمی کرنی ہے۔ جتنے بھی ہمارے عزیز و اقارب، بھائی بہن، رشتہ دار، میاں بیوی، نند بھابیاں، ساس سسر، دیور جیٹھ، کوئی بھی استاد شاگرد کوئی بھی ہے وہ ہم سے ناراض ہیں، بچے ہیں، مائیں ہیں، کوئی بھی ہم سے ناراض ہیں، ہمارے ایک سوری بولنے کی وجہ سے وہ ہم سے واپس پلٹ جائیں گے، راضی ہو جائیں گے، تو ہم نیت کرتے ہیں کہ ہم انشاءاللہ تعالیٰ ان کو سوری بولیں گے، اور دل سے اگر ہو سکے تو دل سے ہم سب کو معاف کریں گے، اور یہ عہد کرتے ہیں رات کو سوتے وقت ہم یہ دعا کیا کریں گے، یا اللہ تیری خاطر، تیری ذات کی خاطر میں نے سب کو معاف کیا، تو مجھے معاف کر دے، یا اللہ میں نے تیری خاطر، تیری ذات کی خاطر، تیری محبت کی خاطر، تاکہ تو مجھے معاف کر دے، میں نے سب کو معاف کیا، تو بھی مجھے معاف کر دے، یا اللہ میں نے تیری خاطر، تیری ذات کی خاطر، تیری محبت میں سب کو معاف کیا، یا اللہ تو بھی مجھے معاف کر دے۔